कहिके अनजाना संगी ला सताना, मया म संगी रिसाना मनाना, मया के जादू रे मोला मार डारे। त जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हौं छत्तीसगढ़ म भाई अभी ट्रेंड गाना चलत हे तेखर बारे म, यानी कि वायरल चलत हे तेखर बारे म। संगवारी हो, गाना के बोल हवय मार डारे रे। जो संगवारी हो मार डारे रे गाना जेन हे वो लॉकडाउन मया के गाना हरे, यानी कि फिल्म के गाना हरे संगवारी हो, जो छत्तीसगढ़ म भाई बहुत ज्यादा ट्रेंड चलत हे, लोगन मन बहुत ज्यादा भर भर के एमा मया दुलार देवत हे, सुनत हे। संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हौं कि लॉकडाउन के मया छत्तीसगढ़ के नवा फिल्म हरे, जो कि भाई एला देखे बर लोगन मन बहुत ज्यादा हाउसफुल कर दिए हे और टिकट मिलना मुश्किल होवत हे। साथ ही साथ आप मन ला बताना चाहत हौं संगवारी हो, मार डारे रे जेन गाना हे भाई, वो लोगन मन इतना ज्यादा कमेंट करत हे कि इंस्टाग्राम म भाई 2 लाख से भी अधिक लोगन मन एमा रील बना चुके हे। और यूट्यूब के अगर बात करी संगवारी हो तो 24 लाख से भी अधिक लोगन मन सुन चुके हे, देख चुके हे और एला मया दुलार दे चुके हे। साथ ही साथ आप मन ला मैं बताना चाहत हौं संगवारी हो, जेन लॉकडाउन के मया जेन गाना हे संगवारी हो, मार डारे रे, ओहा दीक्षा धनगर जी ह गाए हवय, फीमेल सिंगर, जो कि भाई बहुत ज्यादा सुरीली आवाज हवय एखर। साथ ही साथ आप मन ला बताना चाहत हौं, अगर दीक्षा धनगर जी के अगर निवास के बात करी संगवारी हो और परिवार के बात करी, त निवास हवय एखर संगवारी हो रायपुर, जो कि संगवारी हो रायपुर म प्रॉपर रहइया होथे। और परिवार के बात करी संगवारी हो तो एखर परिवार म पूरा संगीत लाइन के क्षेत्र म ही हवय। और मार डारे रे गाना के फीमेल सिंगर दीक्षा धनगर जी के जेन आवाज़ हे भाई, वो बहुत ज़्यादा सुरीली आवाज़ हे। और छत्तीसगढ़ म भाई इतना ज़्यादा मन पसंद करे हवय, जोन लोगन मन भर भर के मया दुलार देवत हे। त संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हौं, एक बार जरूर ये गाना ला सुन के देखिया और कमेंट म बताहू, और एक बार पिक्चर ला घलो देखे बर जाहू भाई, काबर कि नवा चीज देखाए बर पिक्चर ला बनाए गे हवय और आप मन ला नवा चीज देखे बर घलो मिलही। त संगवारी हो, जानकारी कैसे लगिस एला कमेंट म जरूर बताहू और नवा होहू तो चैनल ला सब्सक्राइब कर दूहू और फॉलो कर लूहू संगवारी हो। तो ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़, अगले वीडियो म अउ मिलबो।